रौरे मन के जोहार और झारखंड स्टडी चैनल में रौरे मन का स्वागत है। तो आज से हम इन देख भाई मतलब वैसे शुरू कर ली ही नागपुरी मुहावरा। तो आज हम इन नागपुरी मुहावरा कर भाग 2 हम इन शुरू करत ही है नहीं। भाग 1 हो जाए है और आज है के भाग 2। तो बिना किसी देरी कर आज के क्लास के शुरू करत ही। तो सबसे पहला क्वेश्चन है, क्वेश्चन नहीं है, सबसे पहला मुहावरा है कि ऊंची पीढ़ा देवेक। ऊंची पीढ़ा देवेक ये एक मुहावरा हो, कर मतलब होवेला सम्मान देवेक, माने केकरो के इज्जत देवेक है नहीं। जब जब हम इनकर मास्टर मन है या फिर हमार माए बाप है कहें वो मन के हम इन क्या देवेला, सम्मान देवेला है नहीं, ऊंचा पीढ़ा देवेक। ठीक है। अगला है कि उड़त चराई के चिन्हे। उड़त चराई के चिन्हे, जैसन हम इन जब कुछ चराई मन के उड़ते देखिला तो हम इन चराई के चिन्ह जाइला कि उ का चराई है, के तोता है के मैना है के, ये सब हम इन चिन्ह जाइला है नहीं। तो इके हमें मुहावरा के रूप में देखबई तो इकर माने हुई दूर से ही भाप लेना, मतलब कुछो बात के या फिर कुछो तकलीफ है या उ मन के हम इन जो भाप लेविला दूरे से, माने आदमी मन के चीन लेविला कि आदमी सही है कि नहीं, उकर बात सही है कि नहीं। तो ऐसन बेरा में हम इन ई मुहावरा कर प्रयोग कर सकीला है नहीं। अगला है कि उधरा फिकिर। उधरा फिकिर, उधरा फिकर कर माने होवेला व्यर्थ की चिंता करना। ठीक है, व्यर्थ की चिंता करना तो इकरे माने होवेला मुहावरा कर माने हुई। ठीक है। अगला हम देख भाई ऊपरे वाला कर माउर। ऊपरे वाला हम के कहिला ऊपरे वाला ईश्वर के है नहीं। ऊपरे वाला कर माउर, माउर का होवी दंड। ठीक है, तो ईश्वरीय दंड, जो ऊपरे वाला माने ईश्वर का जो दंड होवेला उके हमें मुहावरा के रूप में एक जो वाक्य के अट्रैक्टिव बनाए ले इस वाक्य कर हमें प्रयोग कर सकीला। ठीक है। अगला है कि कट करेजा होवे। वैसे करेजा के जगह पे होई कलेजा। ठीक है, स्पेलिंग गलत हो जाए, कलेजा। कट करेजा होवे मतलब संवेदनशील व्यक्ति, मतलब इमोशनल मैन। ठीक है, इमोशनल मैन। ठीक है, इकर माने हुई जो व्यक्ति इमोशनल होवे ना है नहीं, तो मन के हमीन कह सकीला। अगला है कि कपार फूटेक। कपार माने का होलो, कपाल है नहीं, कपाल माने कपार। ठीक है, तो उके हमीन का कहवे दुर्भाग्य, मतलब उसके साथ कुछ बेस नहीं होवे, कुछो चीज़ सही नहीं होवेला है नहीं, कुछ ना कुछ अड़ंगा आबे करौला ओकर काम में। तो ऐसन बेरा में हम इन कह सकीला कि उकर कपार एकदम फूटल है के, मतलब उकर किस्मत एकदम सही नखे, ऐसन हम इन कह सकीला। ठीक है। अगला हम इन देख भाई कुकुर चाबेक। कुकुर चाबेक मतलब मति भ्रष्ट होना। ठीक है, एकर माने हुई कुकुर चाबेक कर। कान काटेक मात देना, मतलब किसी को हरा देना। ठीक है, हरा देना, मात देना का मतलब यही होता है, कान काटे। अगला कि कान खड़ा करे। ये बहुत ही ये हिंदी में भी हिंदी मुहावरा में भी इकर इस्तेमाल होवेला, कान खड़ा करना, इसको हम लोग हिंदी में कह सकते हैं। तो इकर माने हुई सतर्क होना, मतलब हम लोग किसी चीज़ के लिए सतर्क रहना है, किसी चीज़ के लिए हमेशा रेडी रहना है। तो ऐसे समय में हम लोग कह सकेंगे कान खड़ा रखना है हमेशा, या कान खड़ा करे खाओ हम इनके हमेशा। ठीक है। अगला हम इन देख भाई कान मारेक। कान मारेक मतलब बहकाना, किसी को उकसाना। ठीक है, उकसाना, चुगली करना, तो ये सब का मतलब होता है कान मारे। ठीक है। अगला है कि कुटिया खाक होवे। कुटिया माने घर, ठीक है, झोपड़ी, तो इस सब का मतलब कुटिया खाक होवे, मतलब इसको मुहावरा के रूप में हम लोग कहते हैं। तो इस जो मुहावरा है उसका मतलब होता है सर्वनाश होना। ठीक है, सर्वनाश होना, ठीक है, सब चीज़ नष्ट होना। अगला है खून चूसेक। खून चूसेक मतलब शोषण करना, किसी को तकलीफ देना। ठीक है, तकलीफ देना, उस पर उसको दबा के रखना, ठीक है, दबा के रखना, धाक धौंक जमाना, इस तरह का मतलब हो सकता है खून चूसना का। ठीक है, ये मुहावरा है, याद रखिएगा आप लोग इसको। हम लोग मुहावरा का प्रयोग कब करते हैं? किसी वाक्य को अट्रैक्टिव बनाने के लिए भी हम लोग इसका प्रयोग करते हैं। अगला है कि गंगा लाभ होवे। गंगा क्या है? एक पवित्र नदी का नाम है। ठीक है, हिंदू धर्म में इस नदी को बहुत ही पवित्र माना जाता है। ठीक है, तो इसका मतलब क्या हुई? स्वर्गवास होना। ठीक है, जैसे हिंदू धर्म में क्या है, जब किसी की मृत्यु होती है तो उसकी जो अस्थियां होती है, ठीक है, अस्थियों को विसर्जित किया जाता है किसी नदी में। लेकिन हिंदू धर्म के अनुसार से अगर किसी अस्थि को अगर हम लोग गंगा नदी में विसर्जित करते हैं तो उन्हें स्वर्गवास होता है, स्वर्ग की प्राप्ति होती है। ठीक है, अगला है गरम होवे। ठीक है, गरम होवे, उकर दिमाग एकदम गरम हो जाए, ऐसा हम इस्तेमाल कर सकीला गरम होवे मुहावरा में। तो कर माने का हुई? गुस्सा होना। गुस्सा होना का मतलब का हुई? क्रोध होना, क्रोधित होना। ठीक है, तो ऐसा बेरा में हमीन गरम होवे कर शब्द कर हमीन क्या कर सकीला? प्रयोग कर सकीला। अगला का है कि गलगलिया होवे। ठीक है, गलगलिया का मतलब का होवे? संस्कारहीन। ठीक है, माने वो मतलब इसका होता है कि वो किसी की इज्जत नहीं करता है। ठीक है, इज्जत जो नहीं करेला वो मन के हमीन संस्कारहीन कहल जाएला। ठीक है, समझ में आवत है। अगला है कि गुरा फुटेक। गुरा फुटेक मने कष्ट का अंत होना। सभी कोई गुरा का होवेला सभी जानेला है नहीं, लेकिन जब गुरा जब होवेला तो काफ़ी दर्द देवेला नहीं, दर्द होवेला। लेकिन जैसे गुरा जो फूट जाएला तो का होला? दर्द खत्म हो जाला। तो एकर माने यही हुई, जब हम इनका जीवन में कुछो कष्ट तकलीफ रहेला और ऐसन बेरा में अगर हम इनका कष्ट तकलीफ जब खत्म हो जाएला तब ई बेरा में हम इनका कहबे हमर जीवन का जो कष्ट तकलीफ रहे सब गुरा फूटे तरी हो गेला है नहीं, ऐसा बेरा हम इस्तेमाल कर सकीला। अगला है कि गेंठ बांधे। गेंठ बांधे मतलब कुछो बात के हम इनके याद रखे के, स्मरण करे के, तो ऐसा बेरा में हम लोग गेंठ बांधे कर इस्तेमाल कर सकीला। जैसे हम इन देखी ला गाँव बेरा में कि गांव में महिला मन के तो इन देखबा तो अपन साड़ी में पैसा के कैसा गेंठ बांध के साड़ी कर में एक भाग में रखे ना है नहीं, तो ऐसा बेरा में हम कर सकीला गेंठ बांधे। उकर बाद है गोड़ लागे। गोड़ लागे कर माने होविला सम्मान देना, इज्जत देना। जैसे हम इनका भारत देश का संस्कृति है कि हम इनके बड़ मान कर कैसन झुक कर पैर के पड़े के, पैर माने गोड़ माने कर माने हुए पैर। ठीक है, पैर के हम इन सादरी में नागपुरी में गोड़ कहिला। ठीक है, पैर लगे गोड़ लगे माने उकर माने सम्मान देवे। ठीक है, अगला है कि घर उजरे। घर उजरे कर माने हुई पत्नी कर मृत्यु। जैसन हम इन कहिला समाज हम इनके सिखाएला कि घर कर लक्ष्मी के है के बेटी है के, घर में जो पत्नी आवेला वह घर कर इज्जत है के है नहीं। अगर पत्नी अगर मर जाए ना तो क्या कहल जाला? उकर घर एकदम उजड़ गेलक। ठीक है, अगला है कि घर फोड़ेक। घर फोड़ेक होगा। ठीक है, घर फोड़ेक माने फूट डालना, मतलब घर में परिवार में जो ऊंच नीच होता है और एक दूसरे के प्रति जो फूट डालने का काम होता है, तो ऐसे में हम लोग वाक्य को अट्रैक्टिव बनाने के लिए घर फूटे का इस्तेमाल कर सकीला। अगला है कि घी कर दिया बारेक। घी कर दिया बारेक मतलब खुशी मनाना। ठीक है, एकर माने हुई जब घर में कुछ खुशी आवेला, जैसन दिवाली हम मनाइला है नहीं, तो दिवाली में का होवेला कि उकर में कहावत माने जो कथा है कि दिवाली कर कि राम अपन घर लौट रहे हैं नहीं, तो ओकर स्वागत में, खुशी में हमिन का घीव कर दिया जलाइला, है ना? दिया जो जलाएला, है ना? तो ऐसन बेरा में हमिन ये मुहावरा कर इस्तेमाल कर सकिन। अगला है कि घास छिलेक। घास छिले कर माने हुई बेरोजगार। जो व्यक्ति बेरोजगार होता है, ऐसे व्यक्ति को हम लोग कहते हैं घास छिले, ठीक है? अगला देख भाई, चारा देवे। चारा देवे कर माने हुई लालच देना, ठीक है? केकरो को हमिन चारा देवे कर काम करबे तो माने हमिन केकरो को लालच देवत ही। ओकर बाद है चिमटी चाइल। चिमटी चाइल मतलब धीमी चाल, मतलब तोहिन चींटी के देख का है नहीं, तो चींटी कहते धीरे धीरे चले ना नहीं, तो ऐसा में कोई व्यक्ति मन, आदमी मन धीमा धीमा जो चले ना, वो मन के हमिन कह भाई चिमटी चाल तरी काले चलत हिन, है नहीं? ऐसा हमिन कह सकीला मुहावरा। चर्बी होवे घमंड होना, किसी बात का घमंड होना, ऐसा पे हम लोग चर्बी होवे कह सकते हैं। अगला है कि जग जीते माने बड़ी सफलता। जग मतलब दुनिया, विश्व, दुनिया को जीत लेना, इस तरह का हम लोग कहते हैं। तो बड़ी सफलता जो हम इनके जीवन में होवेला, तो ऐसा बेरा में हम जग जीते कर मुहावरा कह सकीला। झक मारे व्यर्थ काम करना, माने बिना मतलब का कोई काम कर रहा है, बेगरिया जो बैठा हुआ है, तो ऐसा टाइम में हम लोग झक मारना का प्रयोग करते हैं। अगला है कि टांग अड़ाएक मतलब अड़चन डालना, किसी के काम में अड़चन डालना, ठीक है? बहुत कोई होता है, हम लोग दुनिया में देखते हैं, समाज में देखते हैं कि अगर किसी के जीवन में कुछ तरक्की होता है तो बहुत सारे लोग खड़े हो जाते हैं उसके जीवन में अड़चन डालने के लिए, है ना? माने कुछ काम नहीं होना चाहिए उसका, ऐसे तरह से टांग अड़ाने का जो काम किया जाता है। अगला है कि ठेपा दिखाएक। ठेपा दिखाएक कुछ ना देना, ठीक है? इसका मतलब होता है कुछ ना देना, ठीक है? तो आज के मुहावरा का जो सेशन है, उसको यहीं पे हम लोग समाप्त करते हैं। अगला भाग 3 होगा, कल आपके समक्ष मैं लाऊंगा। तो जितने और कल आखिरी रहेगा मुहावरा का क्लास। तो लगभग हम लोग आज तक 2 भाग में 50 क्वेश्चन हम लोग मुहावरा देख चुके हैं और कल फिर 30 मुहावरा आएगा, तो टोटल हो जाएगा 8, 80, है ना? तो 80 मुहावरा हो जाएगा, तो इतना काफ़ी है, ठीक है? तो आज के सेशन को यहाँ पे समाप्त करते हैं। वीडियो को ज़रूर से ज़रूर शेयर कीजिए, वीडियो को लाइक कीजिए और जो नए हैं वो लोग चैनल को ज़रूर से ज़रूर सब्सक्राइब कीजिए और सब्सक्राइब करने के बाद बेल आइकन को ज़रूर दबाइए ताकि इसका नोटिफिकेशन आप तक सबसे पहले पहुंचे, ठीक है? आज के क्लास को यहीं पे समाप्त करते हैं। आप लोग अपने अपने घरों में रहिए, सुरक्षित रहिए और अपना ध्यान दीजिए। बहुत बहुत धन्यवाद।